निर्गुण भजन नीलकंठ म्यूजिक की ओर से रिकॉर्ड होके जा रहल बा और एकरा में साथ देतानी राधे श्याम जी, कमल जी, छोटू जी और अरविंद जी। बहुत ही अच्छा रचना बा। जब इंसान ये दुनिया से उठ के जाला तो ये पर निर्गुण बनावल गई कि ये आत्मा अपने शरीर के एक नैहर मनला, आखिर में विदाई होके कहाँ जाला? परमात्मा के चरण में। तो बहुत ही अच्छा गीत बा और जाने वाले संत महात्मा एक अर्थ लगा सकेलन। नैहर के नगरी हो, नैहर के नगरी, सखी हम ना रहब नैहर के नगरी। हाँ नैहर के नगरी हो, नैहर के नगरी, सखी हम ना रहब नैहर के नगरी। नैहर के नगरी में चोर बये मनवा, नैहर के नगरी में चोर बई मनवा। प्रीत प्यार देखे ना जुटावे खाली धनवा। छूट जाता हमरो सजावल बखरी हो सखी, हम ना रहब नैहर के नगरी। बहुत अच्छा लाइन बा। ई जोन 5 तत्व उधार में मिलल बा, ई सबके वापस करे के पड़ी ना, जैसे कि सब लोग इंतजार में बा। और जब आत्मा यहाँ से जाला तो ये 5 तत्व भी 5 तत्व में मिल जाला। और यही खातिर लोग तो है तना कि मतलब एकर नाम निशान मिट गया, खाली नाम बच जाता है। मटिया के तनवा मिलल अनमोल बा, बिना गुरु ज्ञान के कौड़ी नाही मोल बा। हाँ ऐसे नीक रहले, ऐसे नीक रहले बेगमपुर नगरी हो, बेगमपुर नगरी, सखी हम नाही रहब नैहर के नगरी। ऐसे कहल जाला बिना गुरु ज्ञान के जीवन बाय धूरा। राम राम जान लेता कोई लेता पूरा। गुरु के चरणवा में गिराइब पगरी हो सखी, हम ना रहब नैहर के नगरी हो सखी।